जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन अभी आए हन। जय जोहार। संगवारी हो, हमर साथ में है भाई मन, सब अलग-अलग बहुत-बहुत दूर से आए हैं। कम से कम 100-200 किलोमीटर। हाँ, 100-200 किलोमीटर ले आए हन कहथे। हमन संगवारी हो, कम से कम एक कोरी दूर ले आए हन, एक कोरी से ज़्यादा हो जाही। तो संगवारी हो, हमन अभी ये तरिया नो है संगवारी हो, ये नंदिया है। नंदिया में, बड़े नंदिया में घूमत हन, जी ह त घलो केप केप करत हे, मगर का करबे संगवारी हो, डर ला शरीर में लेके चलत हन। अउ आप मन देखे रही हो, तो मया प्यार देते रही हो, आशीर्वाद देते रही हो संगवारी हो। ये सोमनाथ मंदिर के दर्शन करे आ रहे हैं शंकर भगवान के, और दर्शन करत करत आज हमन ला बढ़िया ये नदिया के भी दर्शन हो गए। एला काय नदी कहिथे जी? खारून नदी। संगवारी हो, जोक वोक थोड़ी होथे एमा, नहीं हो ना? एक खारून नदी और शिवनाथ नदी के संगम है, ई करा है ना? संगम में दे? हाँ, इधर संगम। खारून नदी आया है और ये शिवनाथ नदी है, आगे जाके महानदी मिलता है। ये दोनों मिलथे कहाथे संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ मिल मिलाव घलोक होथे। यहाँ जितना भी बर बिहाव करने वाला मन घलोक सब आथे जाथे, और सब कोई अपन अपन चेहरा थोड़ा केवट जी, वो मन के शादी होई है। और एती देखना, शर्माथे, लजाथे गा, अब्बड़ मजा आथे संगवारी हो, अब्बड़ मजा आथे। मजा आथे त नहीं? तो शंकर भगवान की जय। हाँ संगवारी हो, इसने मया प्यार आशीर्वाद देते रहे करो। और ये दे कोती ल घलोक आथे, कति एला देती ल काय नदी कहिथे भैया? खारून नदी। खारून नदी। त दोती है कति है, काय नदी भैया? शिवनाथ नदी। शिवनाथ नदी। देती है काय नदी भैया? वो आगे महानदी मिल जाथे। महानदी में मिल जाथे, सबे महानदी मिले संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे बताहू। कभी कभी मोबाइल नदिया में घलोक बह जाथे रे दादा। एमा खोजे में घलोक नहीं मिले, गए मतलब गए बाबा जी के नाम लेके। त ते पढ़े लिखे आथे तोला? तोला पढ़े लिखे आथे त नहीं? कहाँ घूमत हस? गोठिया ना ते ह। बता ना कहाँ आई है? संगवारी हो, डरात हे, झितरी होथे के, मंगर होथे के डरात हे संगवारी हो। ये हरे डरात हे मोला जो। ये हर जय गुरुदेव। ये काय दादा दो काय भैया? वो पहचान के लिए रखे। ऐसे का वो मछुआ छी है का भैया? मछुआ की नहीं है भैया, वही संगम है कर दो। ऐसे संगम है, संगम है के संगवारी हो, वो पहचान के लिए रखे गए हैं। वहाँ पर से यहाँ पर जाएंगे। मोला बिकट डर लगिस भैया, करा कहूँ के केप केप करिस कहूँ कीजिए, केप केप करिस संगवारी हो एकदम जी हाँ। भैया बताइस ना, काबर डर लगथे ना। ए महतारी। संगवारी हो, कैसे लगत हे आप मन कमेंट करके, अउ कमेंट घलोक नहीं करे सके गाँव की गा संगवारी मन, एकदम चिट्टई करथे, दिल ला धक्का पहुँचथे। अब काय करबे, पथरा ढेला ला रखे बर। तो संगवारी हो, आप मन मया दुलार आशीर्वाद देत रही हो, भली गुस्सा लगे त गारी भी देला, कोई दिक्कत नहीं, घर के बात है, पचा लेबो। संगवारी हो, कोई दिक्कत नहीं है। जब आदमी ढेला पथरा ल खा के पचा लेथे यार, तो गारी ला कौन से मार, बहुत बड़े पहाड़ थोड़ी, कोई दिक्कत नहीं है। हमारे साथ में खुशबू रानी जो रायपुर ले आए हैं, और तब कुछ दो शब्द आप मन। डर लग रहा है। डर लग, संगवारी हो डरात हे, बड़ा मजा आत हे, कोई दिक्कत नहीं है। जय जय श्री राम, हर हर महादेव। संगवारी हो बहुत हिम्मत वाली है, काबर हमला डूब के आथे, एला कुछ नहीं है, तब वो घूमे आए हैं। टायर के सहारे, टायर कहाँ है भैया? टायर देखा था ओकरे सहारा मा, ये टायर के सहारा मा। हाँ। अब तो, का नाम है भैया आप मन के बोट वाला भैया? का नाम है? है? रुंगू मांझी भैया करा, जब भी आता हो सोमनाथ, त घूमे ला आए करा, बढ़िया अच्छा घुमाथे और टीम ला सेफ्टी के रूप में रखथे संगवारी हो, डरे के बात नहीं है। और संगवारी हो, जोहार छत्तीसगढ़। देखाओ, हमेशा मैं कोन हूँ जानत हो, आप मन नहीं जानत हो तो आप मन कमेंट करहू त बताहूँ संगवारी हो। लहर चलत इसने आशीर्वाद मया दुलार। अउ आप मन प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल ला देखे बर झन भुलाहू। चश्मा थोड़ा टेढ़का लगत हे। ये संगवारी हो, आप मन हमेशा आशीर्वाद देत हो, उसने देते रही हो। अउ पानी कानी में थोड़ा हो गए टेढ़गा, कोई दिक्कत नहीं है। चश्मा टेढ़गा, मेछा टेढ़गा, कोई दिक्कत नहीं है। बहुत अच्छा लगिस हे भैया, बहुत एकदम पता नहीं चलिस भैया। दादा, एक कनिक में घूम के आ गए रहेन एकदम। ठाए ठाए। पहुंच गए। हैं? हाँ। एक करीब पहुंच गए। आधा घुमा है इसका। नहीं, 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 बहुत घुमा। पूरा एक नंबर, एक नंबर। अति बहुत जल्दी घुमा दिया भैया, पता नहीं चलिस। बहुत सुंदर। देखा संगवारी हो। बहुत सुंदर संगवारी हो। पहुंच गए दे। एकदम हमन घूम घाम के आ गए। पहुंच गए दे। अब्बड़ मजा आइस हवय। अज्जी ह केप केप भी करत रही संगवारी हो। ड्राइव होथे ददा हच्चक ले, जैसे एक ठो फोटो खिंचा। हेलीकॉप्टर हच्चक ले करथे, ओसने वो करिस संगवारी हो। हमन हेलीकॉप्टर के ददा में बैठे हन, देखत हन। चलो, आराम से चल। जोहार छत्तीसगढ़।